स्वमयक्ष्मया परिभूया नमस्ते अस्मायुधाय नारदाय दुष्टवे उभाभ्यामुदते नमो भावा नमस्ते शिवाय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय श्रीमदेवतीनां पदये नमो नमो भद्रताय विदन्त्याय वनानां पदये नमो नमो रोहिताय स्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो भवन्तये वायुस्मृताय औषधीनां पदये नमो नमः उच्चैर्घोराय क्रन्दये देवतीनां पदये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्मनां पदये नमः नमः सहवानाय व्याधिनीनां पदये नमो नमः करुणाय निशङ्गिने स्थायूनां पदये नमो नमो निचेनमे परिचरायारण्यानां पदये नमो नमः सृगाभिभ्यो जिघागुंसद्भ्यो पुष्पनां पदये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्जलज्जनप्रवृन्तानां पदये नमो नमः पुष्णीषुभाभ्यः स्वभावदिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो शुभविभ्यश्च वो नमः नमः व्याधिनी